अब दोबारा चल रहे आपके हास्य कार्यक्रम की ओर। बजाओ जोरदार तालियां आप सभी लोग। तो मैं जानत हूँ हास्य का एक बहुत। सांसों मजा तो जी रहे ले रहे। देखो एक बार का भओ, जब हमने पहली बार रामदेवी को देखे, तो और रामदेवी। हाँ। सो कछु हमारे मन में उसी लगे गोलो गोलो सो। अच्छा। और का? काय अबे नहीं लग रहा, जा बताओ। अब तो बहुत कछु लगा। बहुत कछु लगा। पहली बार जब हमने देखो 2-2.5 साल पहले रामदेवी को, कछु हमारे मन में लगो। का लगो बताओ तो। पहले हम और रामदेवी ने एक गीत गाओ तो, पर ने बहुत सुनो हो, यूट्यूब पे भी चलो है। ब्याह भओ पर गई भोरैया, एंगर तनक आई नैया, 3 दिना हो गए आशा में, सो संग काय परत नहीं। बहुत चले वो गीत। अब देखो आप, दूसरा गीत हम पहुंचा रहे हैं आपकी सेवा में। और जैसे हमने रामदेवी को पहली बार देखो सो लगे, वो गीत लिखे हमारे भैया पी के यादव, पुछी बाय को, कहो अजय? पुछी बाय, पी के यादव भैया उनके ने लिखे हैं। तो देखो अब कहना है, जैसे हमने रामदेवी को देखो, इनने हमको धेरो, जैसे अशोक में, पुष्प वाटिका में सीता जी ने देखो तो रामचंद्र जी को, रामचंद्र जी ने सीता जी को, ऐसे ही जब देखो, कहो रवि, देखो आप कैसो लगो। अरे हेरन हसन आस गई भौतऊ, सो ऐसी हसन हसी प्यारी। जैसी अबे मुस्कियानी चाहिए, जैसी अबे मुस्कियानी थी। हमने की बिटिया तो अच्छी है। नहीं सो मैं जा बताओ, तुम्हारा इरादो का है? इरादा भी हम बता रहे हैं। बताओ। अरे हेरन हसन आस गई भौतऊ, ऐसी हसन हसी प्यारी। ओ ऐसे लगत के ईखो अपनी बना जो लेते घरवारी। ए हेरन हसन आस गई भौतऊ, ऐसी हसन हसी प्यारी। ऐसे लगत के ईखो अपनी बना जो लेते घरवारी। तुमने इतनी सी बात सोची है? इतनी सी क्या तुम्हें लग रही? और का? बहुत बढ़िया सोची थी हमने, तुम्हें इतनी सी लग रही। लेकिन हम मजाक कर रहे हैं, आशा नहीं करियो। काय? काय? तो जब हमने न देखो, अरे गोला गाल गुलाबी मुइयां और ओठन लाली दे प्यारी। रवि, इनकी लाली देखना तुम। काय? अरे गोला गाल गुलाबी मुइयां, ओठन लाली दे प्यारी। मंद के प्याला नैन लगत हैं, काजर कोर दे कारी। और देखो आप, अरे अंग गठीले लाल बदन पे, अंग गठीले लाल बदन पे, लाल चुनरिया है न्यारी, ऐसे लगत के ईखो अपनी बना जो लेते घरवारी। लेकिन बताएं, बन तो जाते लेकिन दिक्कत है। काय की दिक्कत? है दिक्कत, का भी? काय जब ने पहली बेर देखो। हाँ। अरे जोन दिना से ईखो देखो, चैन जिया में है नैया। बिल्कुल नहीं है। हाँ। अरे जब से, अरे जोन दिना से ईखो देखो, चैन जिया में है नैया। रात सपनन में झूलत रही, पकड़े ते ईकी बैया। ए, जा कह रहे पकड़े ते ईकी बैया। प्रोग्राम पे आसो तो पकड़ ले, ऐसे रात के झूले। और रात के तखत पे परे ते भज्जा, रामदेवी सपनन में दब गई। रामदेवी कहीं सरको माई। अच्छा। भज्जा सरक गए। तखत पे परे ते, रामदेवी कहीं तनक और सरको, हम तनक और सरके, ये कहे तनक और सरको, तनक और सरके भज्जा, हम नीचे को से आँख खुल गई। हमने कहो सब बेकार हो गओ। फिर हम फिर परे हुए तखत पे, हम भगवान फिर कहूँ आ जाए बस अपना। अच्छा। फिर नहीं आवो भंसाए। हमने की अबकी तो हमने हाथे पकड़ो तो, अबकी सपनो आ जाए अकेले। सब का पकड़ो, जा तो पूरी भावे परवान। अच्छा। अरे जोन दिना से ईखो देखो, चैन जिया में है नैया। और राते सपनन में झूलत रही, पकड़े ते ईकी बैया। काय? अरे जाहो जात पतो पर जावे। ये तो हो रामदेवी के कड़ गई। अच्छा, और नहीं जैसे अब हमारी तबीयत खराब हो गई थी 10 दिना को से, कितना पता चला लाओ तो? चला लाओ तो? हैं? हाँ। तब कड़गी नहीं है तो पतो कैसे चल जातो? अरे हम तो ही हो तो जाते और, हैं? काय? अरे जाहो जात पतो चल जावे, पैरे पायल बजनारी, ऐसे लगत के ईखो अपनी बना जो लेते घरवारी। और देखो अब, अरे परवा दो ई संग भौरैया, ई के पापा से कह के। और ये 100 रुपया आए बच्चा, काय गांठ बंधवाई में। का बनवाई? कुलदीप भैया और हाकम भैया, उनकी तरफ से आए कि हो तम तो भांवर परवाओ जी, गांठ बांधवे आ गए। हम जा कह रहे हैं। अब वे एक ही हैं सो एक ही सही है। तुम बिदो नहीं चक्कर में। काहे? काहे, हम सच्चे। बे देने को तुम रात। और का, बे बजावे तुम गा। और 201 रुपये का आशीर्वाद उस रीना के पापा जी भूपेंद्र भैया जी की तरफ से आए हैं और उनकी एक लाइन है, कृष्ण जन्मे आधी रात। बिल्कुल सुना रहे की बात, सुनो आप। परवा दो ई संग भौंरैया, ई के पापा मरे जा रहे।